ये एगो सच्चाई बा कि जे आई बा ओकरा जाए के बा। तो इससे प्रेम संबंध बना के रखी लो कि झूठे या झुराइल बा झूठे या झुराइल बा लोग बेटी बेटा में झूठे या झुराइल बा लोग बेटी बेटा में एक दिन टंगाए के बाद पिपरा के मेटा में। हर साल की भांति थोड़ा सा साउंड वाले भैया से निवेदन करब कि मॉनिटर में वोकल खोल दी। रुआ दिक्कत नहीं की उनका में कॉलो जी दिक्कत नहीं है, लोग मॉनिटर जाम कर, लेकिन मॉनिटर में थोड़ा सा वोकल खोल दी। हेलो हेलो हर साल के भांति इस साल भी अज्ञाओं माननीय गार्जियन अरुण चाचा जी के आशीर्वाद से और हमने के बड़ भाई दीपू भैया और पप्पू भैया के प्यार से बाबा जी के भावपूर्ण श्रद्धांजलि में जितना भी लोग उपस्थित बा सब लोग के हम अरविंद अकेला कल्लू बार बार प्रणाम करते हैं। एक बार ताली बजा के आशीर्वाद दे दी लोग। यज्ञाओं में ना जाने हम कितना बार आ चुकल हो खो। जब तक आप लोग के प्यार रही तब तक आजीवन आदमी आवत रही, ठीक ना। मंच पे उपस्थित तक नाम लेवे लागत तो बहुत सारा कलाकार बने। सब लोग के सबहरे स्वागत बा, सब लोग के अभिनंदन बा। और आई जो ना उपलक्ष्य में हमने के आई बनी जाए एगो छोटा सा 2 लाइन के भाव रही, बाकी एक बाद जवन रउआ लोग सुनब लोग एगो दूगो हमको सुनाए। संगीत फिर बढ़ जाए तो दिक्कत हो जाए। भैया हो ये एगो सच्चाई बा कि जे आई बा ओकरा जाए के बा। तो इससे प्रेम संबंध बना के रखी लो कि झूठे या झुराइल बा झूठे या झुराइल बा लोग बेटी बेटा में झूठे या झुराइल बा लोग बेटी बेटा में एक दिन टंगाए के बाद पिपरा के मेटा में झूठे या झुराइल बा झूठे या झुराइल बा लोग बेटी बेटा में झूठे या झुराइल बा लोग बेटी बेटा में एक दिन टंगाए के बाद एक दिन टंगाए के बाद पिपरा के मेटा में झूठे या झुराइल बा। बीच बीच में ऐसा गीत होत रहे तो तनी मनी भी बनल रही। मरी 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 कैला जवन दौलत कमाई संग कुछ नहीं जाई। धर्म कर्म से जवन लोग गुना मार गई है सोना है चांदी है पॉइंट है बुशट। पप्पू भी एकदम से बहुत सारा आशीर्वाद। जितना ब्रांडेड पहिली जियते भर
हो जा गइला के बाद कोनो ब्रांड काम ना करी चाहे सब खोला जाए। सोनावा के सिकड़ी संगे सोनावा के सिकड़ी संगे जाई नाही घेटा में सोनावा के सिकड़ी संगे सोनावा के सिकड़ी संगे हम तो सोना चांदी के शौकीन ना है ऐसे कहीं पहिरी ना कि सोनावा के सिकड़ी संगे जाई नाही घेटा में एक दिन बनाए पिपरा के